तरी वावगो ठर कोनी, काहे की प्रत्येक वातेन मेहनत करणू लागच, अभ्यास करणू लागच, जना IAS अधिकारी वच। मै भी IAS अधिकारी वेरोज मनक्या आयतो, परंतु सराव थोडा कमी वेगो, भजन बंद वेगो। असो हमारो वामनजी महाराज एक आपणे मराठवाडार शान छ। वा, वा, वा। ओर बादेर माई हमार उकंडा महाराज हळदा, ये सुद्धा हमार उत्तम महाराजेर काळेर भजन्या छ। हा, वा। ओर बादेर माई अनिल महाराज हळदा, हा, ये भजन बोले। वा, वा। परंतु आ बुडो खोड छ, आपणे परिसरेर माई आपण वोन प्रेमेती बलावाचा, ऊ सुद्धा आचो सुंदर भजन करच। हाव, हाव। ओर बादेर माई हमार कैलास महाराज पाझर तांडा, ये सुद्धा उपस्थित वेवाळ छ। ओर बादेर माई हमार धर्मा महाराजेर अंग लाइन चलावाळो हमार वकीलजी महाराज, प्रभुजी महाराज, हमार वकील महाराजेर सुद्धा चान्स वेवाळो छ। हावनी, हावनी। तरी मन अब चान्स दिने तरी तमार मान रखाडताणी एक चान्स बोलेवाळो छु। आणि ओर बादेर माई म संयोजकेर काम करेवाळो छु। तरी से भजनी मंडळीन विनंती छ। येत दी वाटे, दी वाटे हम रकाड मेलेचा। हाव। दी वाटे कुणसी? कुणसी महाराज? एक आध्यात्मिक वाट छ। हाव। आणि एक प्रबोधन वाट छ। शाबास। जेन आध्यात्मिक वाटेन आयर विये तो आ सकोचो। हाव। प्रबोधनेर वाटेन जाते विये तो वोत जा सकोचो। हाव, काही अडचण। ऊ बंधन छेनी। हाव, काही अडचण छेनी। परंतु भजन पॉइंटे पे वेवाळ छ, वा, वा, वा। मुद्दे पे वेवाळ छ, हा, सेन समजे। लाईने पे वेवाळ छ। हाव। कोनी काही? वा, वा। येर आपणेन काळजी लेर छ। शाबास। का की भजन्या बी आचे छ। आचेच, आचेच। का की भजनच ओर सारू छ। शाबास। मुद्दो रेवाळो छ, 84 लक्ष योनी भोगेर बादेर माई मनक्या जन्मेम आयचा। हा। पच आता जन्मेन घालो छ। येत आयचा कसेन, हाव। करेर छ काही आणि कररेचा काही। हाई कळ जायची आहे। तो भजने आपणेन ये जीवनेरो उद्धार करेर खरो मार्ग वतावाळ छ। वा, वा, वा। एर सारू आजेरो कार्यक्रमेर निमित्त शाबास। आपणो कैलासवासी नामदेव बाबा चव्हाण इनोन देवेर आज्ञा वेगी, स्वर्गवास वेगे। आज उंदरो 14वो दन, 14वेर निमित्तेती शाबास। हमारो नामदेव बाबा चव्हाण प्रपंचेर माई करता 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 कतीतरी पुण्येर रिकामी जागा रेगी विये। ऊ रिकामी जागा भरन काढे सारू उंदुर सुपुत्र हमार विजय नामदेव चव्हाण, वा, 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 वा। हमार बाळू नामदेव चव्हाण। शाबास। ये आज दनभरेर अन्नदान किदे आणि रातभरो नामदान। भगवंतेर नाम वेवाळ छ। वा, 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 वा। खरोज ये भूमीन पवित्र समजू लागिये। शाबास। इतर जागे पर भजन वच। हो। परंतु गोविंद महाराज, हो। ये जागे पर जे आपणेन मेलो छ हो। आणि जायेर बादेर माई हिसाब किताब लेवाळ छ। लेवाळो, लेवाळो छ। वो परमात्मारो येत चिंतन वेवाळो छ। जरूर। आणि वो चिंतनेती हा, हा। वो नामदेव भियान हा, आची जागा मळेवाळ। आची जागा मळेवाळ छ, येन बी पुण्य लागच, वा, वा। येन बी वसे भजन्या लागच। शाबास, भजने याचे आवगे। कोनी काही? हो। करताणी वो परमात्मान, हो। म विनंती करू छु, ए सेवा भाया याडी जगदंबा, हा। ए जगेन पालन पोषे करेवाळो परमात्मा। वा, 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 वा। हमार माईती एक नामदेव बाबा चव्हाण येर आत्मा आयच। आयच, आयच। ओर आत्मान चिरकाळ शांती द। हो। ओन पुनरूपी जन्मेन घाल। वा, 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 वा। पुनरूपी जन्मेनच का घाल केरेचा आपण? कसे सारू? साधू संत भजन्या हो। पुनरूपी मनक्या जन्मेमच घाल का केरेचा? कसे सारू केरेचा? कहा की 84 लक्ष योनी भोगेर बादेर माई हाव, नटकर। ही एक मनक्या मळच। हाव, हाव। ओन संत केदिने, आहार निद्रा भयमैथुन सर्व योनीसी समसमान। शाबास। परी मनुष्य देह सर्वाहुनी अधिक जाण। वा रे वा वा। इतर योनीर माई हो। आपण बळदेर योनीम गे, गावडीर योनीम गे, काही खरो छे। छेळीर योनीम गे, हो। साळ्या भेड्यार योनीम गे, चले गे। वोत हेट घालेन गोदडी छेनी। छेनी, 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 छेनी। शियाळेर माई, थंडीर माई ओढेन चादर छेनी। छेई, छेई महाराज। कोनी काही? हो। आता जर आपणेन थंडी लागी तो आपण ओढेन चादर। एक शाले माई थंडी जर न थपरी विये, हो। तो आपण माईती दुसर दुसर लियावचा। चादर काढाचा। वा, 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 वा। आणि, हो, ये जीवनेर माई जीवन मुक्त करे सारू। हो। ई आपणेन 84 लक्ष योनी भोगेर बादेर माई मळोच। मळोच, मळोच। का की वो संत कच, काई? स्वर्गीचे देव इच्छिताती आम्हा, हा। मृत्युलोकी जन्म मिळावा। वा, वा, वो इच्छित देख, आपण स्वर्गेर देव काचानी, हो, वो इच्छा करच, हो, अरे मनक्यान हमनेन मृत्यू लोकेर माई जन्मेन घालणो। घालणो भाई। पण मळेन नकामो छेनी। छेनी, छेनी, छेनी। पण आपणेन भागेती मळगोच, हो। तो येर जीवनेर उद्धार करेर, हो। ई जे यवनी छ। ई सोनो बणायेर संधी छ। कोनी काई? हाव, हाव। आणि एकला जर ये यवनीर माई, ई आपण, हा, सफल काम न किदे, काई डबल मळी तो फेर लार 84 लाख योनी भोगणू लागच। बापरे, कमी फळणू। पच कनाई साळ्याम रिया, डुकरेम रिया, गावडीम रिया, बळदेम रिया, बापू, बापू, बापू। थंडीम रिया। हाव। कोनी काई? जत बांध देवतच बंदे रिया। ओर सारू, हाव, जीवन मुक्त करे सारू। वा, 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 वा। ई पायरी छ। आचो काम करतानी चले जावा। करतानी बंजारा समाजेरो कुळदैव सेवादास महाराज। वा, वा, वा। कोनी काई? वो सरसी खोळार माई भजन न किदो वेतो। तो तम हमेन काई भजन पूजन कळे। तो आज ई ज्ञान आपणे समाजेन कळतो कोनी। कोनी, कोनी कळेवाळ तो। कोनी काई? हाव, हाव। करताळीन, हाव, ओ सेवादास महाराजेन विनंती करा। वा। का की जना जना प्रत्येक धर्मेर हानी हुई। हुई, हुई। जना जना भगवान अवतार लिदो। लिदो। आणि ओ कुळेरो उद्धार किदो। वा भाई वा, वा। वसे प्रकारे शंकर भगवान तीसरो अवतार सेवादास नामेती लिदो। लिदो, लिदो। आणि ये बंजारा समाजेन भक्ती ज्ञान काई कळतो तो कोनी। आचो मार्ग शिकायो। वो अवतार लिदो। लिदो, लिदो। आणि ये बंजारा समाजेरो, हा, उद्धार किदो, उद्धार। किदो। करताणी, जय करताणी कार्यक्रमेन सुरुवात करा। हाव, हाव। जगद्गुरु सेवादास महाराज की। ज्वालामुखी जगदंबा देवी की। जेतालाल सामकी माता की। वसंतरावजी नाईक की। संत बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की। संत राष्ट्रयोगी ईश्वरसिंह महाराज की। गुरुवर्य उत्तम महाराज की। गुरुवर्य राजाराम महाराज की। गोर समाजेर से साधु संत भगत की। करताळी सेवादास महाराजेर बंजारा समाजेप उपकार छ। अरे तू तीसरो अवतार लेन न आवस, तो हम ये स्टेजेप रेते कोनी। काई कुळशे पंतेम चले जाते महाराज। करताणीन तोन प्रथम विनंती कराचा, विनंती। करे रो। करन भजन कच, जगेरो मालक गोरूरो चालक लाल नी रे, सेवा लाल नी रे। तोन आणू लागो रे हीरा लाला जो सेवा लाल नी रे। तोन आणू लागो रे बाबा लाला जो हीरा लाल नी रे। ए जगेरो मालक गोरूरो चालक लाल नी रे, सेवा लाल नी रे। ए जोडी वा ढोलक्या। तोन हाक मारू रे हीरा लाला जो। हो, हो, हो। ए सेवादास, हमार बंजारा समाजेर हक सांभळेवाळ तू प्रथम देव छी। दुसरो कोई छे हमारो? कोनी काई? हमार सत्ता छेनी दुसरे देव। कहा? हाव। कि वकील लगाय सारू, वकील लगाय शिवाय, हाव, जे जे कन जातू आईनी। जातू आईनी, जातू आईनी। वसे प्रकारे सेवा भाया, हा, तार नाम लई शिवाय हमनेन परमात्म्यार वाट कळेनी। कळेनी, कळेनी, कळेनी। पचा? हाव। आजेरो ई आपणो कैलासवासी नामदेव बाबा चव्हाण। हाव। येरी जे भजनेरो कार्य छ, ई सफल वेचाय करताणीन जेन 33 कोटी देवेर माई पेलो मान छ, ओन शब्द रूपेती वर्णन करा। आणि आगेर कार्यक्रमेन सुरुवात करा। ओ संत के दिने, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभो। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्यासु सर्वदा। प्रणम्य शिरसा देव गौरी पुत्र विनायकं भक्तावास स्मरे नित्यमायु कामार्थ सिद्धये। वा, वा, वा। कोनी काई? हाव रे, हाव। जे नवग्रह आपणेन प्रपंचेर माई त्रास करच, वो नवग्रह ये कार्यक्रमे माई आपणेन त्रास दच। वो हनुमंतरायन शब्द रूपेती वर्णन करा। वर्णन करा। मनोजव मारुत तुल्य वेगम, जितेंद्रिय बुद्धिमतां वरिष्ठम, वातात्मज वानर युथ मुख्य, श्रीरामदूत शरणम प्रपदे। वा, वा, वा। कोनी काई? हा। ए गणेशा, आजेर जे कार्यक्रम छ, ई सफल कर। कर, कर, कर। असतोन हम शब्द रूपेती विनंती किदे, विनंती। किदे छ। करन केर छ, जगेरो मालक, गोरूरो चालक, लाल नी रे सेवा। तोन आणू लागो रे हीरा लाला जो सेवा लाल। तोन हाक मारू रे बाबा लाला जो सेवा लाल नी रे। ए भीमा धर्मणी घर जन्मेन आयो। सरसी खोळा म रे ढोर चरायो। वा, वा। दूध पाणीरो सीरा बणायो हीरा लाला जो सेवा लाल। ए भाई रे। हो, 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 ए सेवा भाया, कोनी काई? तू भीमा धर्मणी पेट जन्मेन आयो। आयो, आयो, आयो। 11 वर्षेर माई सरसी खोळार माई ढोर चरायो। चरायो, चरायो। कोनी काई? हाव रे, हाव। ढोर चराताणीन अर इतर समाजेर साधू संतेन देखाचा। हाव। उंदुर कन गहू आणि पाणी जर देना के, तो? गहूर आटेर शिरा बणाता आयेनी। हा, बणातू कोनी आयो महाराज। प्रति बंजारा समाजेरो संत सेवालाल महाराज। तो भगवान जन्मेन आयो हो। धूड पाणीरो शिरा बणायो। वा, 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 वा। आणि से ढोर चरावार गवाळ्यान खराय, गवाळ्यान। खरायो छ। अतराच कोनी, पांदेरी तो थाळी बणायो। वा रे ढोलक्या वा। वा, वा। ए काकरीरी झांजे वजायो। वा भाई वा, वा वा, वा पठे, वा वा, वा वा। तू तो भाटारो नंगारा वजायो हीरा लाला जो सेवा लाल नी। वा जोडी। ए जगेरो मालक, गोरूरो चालक, लाल नी रे, सेवा लाल नी रे। ए जोडी। ए भियो। हा, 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 ए सेवा भाया। कोनी काई? धूड पाणीरो शिरा बणायो। याडी जगदंबान वोत सरसी खोळार माई भोग लगायो। भोग लगायेर बादेर माई गवाळ्यान केलागो, अरे आपणे याडी जगदंबा देवीरो भजन करेर छ। पच वोत सेवा भाया पानेर थाळी बणायो हो। काकरी झांजे बणायो हो। आणि भाटार नंगारा लेन ताणीन ओ माईती आवाज काढो हो। आणि सरसी खोळार माई ओ जगदंबा देवीर नामेर भजन किदो, भजन। आणि वोर भजन किदो करताणी सेवा भाया जो मुंडे माईती शब्द फेको, ओ याडी जगदंबी सफल किदी। आणि ऊ सेवा भायान साथ दिनी करताणी आज मारो बंजारा समाज, अरे झाडा पाडे माई रेवाळो कोनी काई। अरे से बामण मारवाडी आची आची जमीन लेलदे। वसंतरावजी नाईक बंजारा समाजेर माई, वो काळेर माई 11 वर्ष कोनी काई मुख्यमंत्री हुयो। करताणी मारो समाज जंगलेर माई, अरे कनाई लाईट कोनी येती, कनाई घर कोनी येतो, ताडपत्रीर माई पाणी चुकर असो मारो समाज वेला काढो। वसंतरावजी नाईक बंजारा समाजेरो महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री बणो आणि गोर समाजेन अंधारे माईती वजाळेम लायो। आज मारो बंजारा समाज अरे गरमी वेगी तो कूलर लगा दच। कोनी काई? ई वसंतरावजी नाईकेर पुण्याई। आणि ओ सेवाभाया जगदंबारो उपकार छ, उपकार। पच याडी जगदंबी सेवाभायान साथ दिनी। कोनी काई? ऊच कृपा आपणे समाजेप छ। अतराच कोनी, हैदराबादेमा जेर पचायो। ए भायो। बोल भाई बोल। वा वा, वा वा। नरेरी तू नारी बणायो। वा वा, वा वा। मुयो वेताड़ी जीवत कीदो हीरालाल जो सेवालालनी रे। ए भियो जगेरो मालक गोरूरो चालक लालनी रे सेवालालनी। ए भियो। हो, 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 हो। देख गोविंद महाराज, हैदराबादेर माई अरे बादशाह कूकपटी ती। बाप रे बाप, बाप, बाप। सेवादास महाराजेर गोरमाटीन खलास करे सारू। खलास करे सारू काम कीदो। कोनी काई? हो। असो। मिठाई माई विष भेळताणी, जेर भेळताणी ना। हो। अरे झोपडी पर मेल दिनो। का की ई मिठाई खालिये गोरमाटी। खलास वे जाय केलागो। कोनी काई? हो। पच जना सेवाभाया मिठाई आते बरोबर सेवाभाया जगदंबान ध्यान कीदो। देख, देख केला। जगदंबा अक्षरशः प्रगट वेगी। वेगी, वेगी, वेगी। वेर बाद याडी केलागो, बादशाह मिठाई ओलडी दे मेलो छ, काई करेर छ? हा। याडी जगदंबा आदेश दिनी। दिनी, दिनी। ए सेवक, ये माईती एक कोळ गराशान खराद केलाग। अंगारा नाक केलागो, धुळी माईती आंगडी ओमले जान। धुळी माईती अंगारा भेळ द, एक कोळ गराशान खराद। सेवेन खालो केलागो। कोनी काई? मार बालेन धोको लागेवाळो छेनी। याडी जगदंबार आदेशेती सेवाभाया गराशान कोळ खरा दिनो, शेक गोरमाटीन वेट दिनो। देख, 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 देख। प्रभाती बादशाह केलागो, जाव केलागो, गोरमाटी मरे छ क जीवते देखन आव। देखन आव केलागो। कोनी काई? अरे अत्री मिठाई जेर खायर बादेर माई गोरमाटी प्रभाती। भजन 4-5 वाजे लगू बोले। मुंडो धोरेच, मुंडो। धोरे। ई केर कृपा? हाव, जगदंबा याडीर। कोनी काई? हाव, हाव। करताणी भजन कच। ए गंगा माई पार लंगायो। वा, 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 वा भाई वा। ए जुरी राजारी जाज लंगायो। वा, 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 वा पछे, वा, वा। कवी गुलाब गाव आजो सेवालाल रे। ए भियो। आहा। ए भियो, जगेरो मालक, गोरूरो चालक, लालनी रे, सेवालालनी रे। ए हो। ए भियो। हा, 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 हा। करताणी सेवाभाया, ए याडी जगदंबा, तार बंजारा समाजेप कृपाच करताणी आज मारो समाज दनेती दन, अरे IAS अधिकारी वेरेच। अरे हमार भाटार माई, खडकेर माई, हमार तार गोरमाटी कष्ट कररेच याडी। आणि उंदून काळीम जत्रा माल कोनी वेरो। वत्रा आज जंगले माल वेरो। वत्रा गोरमाटीम वेरोच। ई तार कृपा, तार कृपा। करताणी वकील महाराज, टाइम तमच केर छ, मन खुलायर छ। टाइम वेगो तो मन केदो। करताणी गोविंद महाराज केर छ। पच ऊ सेवाभाया, पच ये आपण जन्मेन आयचा हा। देख, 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 देख। पच ये जीवनमुक्त, ये माई जीवनमुक्त कु वेर छ? ठाई देख आंगडी। कोनी काई? सेवा भाया, याडी जगदंबी सेवा भायान के लागी। काई के लाग? ए सेवा भाया, तोन के लागो गुरु करणू लागच। आंगडी। कोनी काई? हाव, हाव। सेवा भाया के लागो, याडी कत गुरु देखेन जाऊ? कत जाऊ या? तूच मार गुरु वेजो। हाव, हाव, हाव। आणि मन मार्ग वताजो, मार्ग। वताजो। करन केर छ। हा, हा। पेलो वंदन जगदंबान रे, दुसरो। ए भियो। ए भियो, पेलो वंदन जगदंबान रे। वा रे जोडी। ए भियो, प्रथम वेतो रे सुंदेकार। वा भाई वा। वा वा। ए कोनी वेतो तो रे मेरू मंदार। सुने ते आकार जाणार। दुसरो गजानन ना पेलो। वा रे ढोलके हमार मुरली महाराज। ए प्रथम वेतो रे सुंदेकार। भले, भले। ए कोनी वेतो तो रे मेरू मंदार। सुने ते आकार जाणार। दुसरो गजानन ना पेलो। ए भियो। हो, ये भजने बदल हमारो कैलासवासी नामदेव बाबा चव्हाण, इंदुरो मोटो सुपुत्र, हमार विजय नामदेव चव्हाण, ई हमार साडभाऊ, एर सामुती ये भजने बदल 101 रुपया बहुमान दिने। सेवा भाया, जगदंबा याडीर आशीर्वाद। वा, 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 वा। कोनी काई? हाव रे, हाव। उदुर घरे दारेर माई सुख शांती the. The, the, the. पिसा आदलार कुणशी वातेर कमी मत पडे the. मत पडे the भा। कोनी काई? हाव, भगवान। करताणीन आस उंदु प कृपा रे the. वा, वा, वा। करतो ह्यो। हाव। प्रथम। शाबास। ई सृष्टी सुनेकारेर माई वेती ती। अंगारी हाव। कोनी काई? हा। जसे प्रकारे कुकडीर इंडा रच, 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 रच। वसे प्रकारे ई सृष्टी वेती ती। शाबास रे। पच? हाव। वेर बादेर माई। काई वेगो हो। काई वेगो हो। हा। पेलो वंदन जगदंबान। दुसरो गजानन ना पेलो। ए भियो। वंदन जगदंबान रे, दुसरो गजानन ना। आहो, ओर माईती ओमेर ध्वनी निकळी। हो। ओन के दिने अकार तोच मकार, मकार तोच उकार। वा, वा, वा। अर्धा मातृका ओंकार प्रस्तावला। शाबास। आणि ओंकाराच्या पोटी सृष्टीचा विस्तार झाला। वा रे भाई, वा, वा। कोनी काई? हाव रे, हाव। पच? हो। नामे कंती सूर्य, सूर्य कंती पाणी, शाबास। असे प्रकारे पाच तत्व निर्माण हुये, जेन पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश कच। हाव, हाव। पच? हा। वेर बादेर माई, वो पाणी माईती आदिमाया शक्ती जन्मे नाही। शाबास। कोनी काई? हा। पच आदिमुनी आणि आदिमाया शक्ती दोई विचार किदे हे। वा, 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 वा। कोनी काई? हाव। आपणेन अब सृष्टी निर्माण करेर छ। हवनी, हवनी। पच? हा? प्रथम वा। तीन खानी निर्माण करनाके हे। हो, वेगी। कोनी काई? हो। पच एकेर माई माछळी अंडज खानी, हो। अंडज खान तयार करनाके, अंडज खानी माई जतरा इंडावाळ प्राणी छ, हो, पक्षी। वो तयार करनाके हे। हो, हो। सेजज खानेर माई, हो। जतरा भी वृक्ष छ, झाड छ, हो, वो ई खानी तयार करनाके। हो, हो। कोनी काई? हो। पच जारज खानीर माई छेळी, हो। भेडिया, बळद, हो। गावडी, ये से निर्माण करनाके। किदे, किदे। पच? पण से आडे रवो। कोनी काई? हो। हा, हा, ये भजने बदल हमार सुनीताबाई विजय चव्हाण, ये हमार कैलासवासी नामदेव बाबा चव्हाण, इंदूर मोटबोडी, एर सामुती 51 रुपया बहुमान मळच, सेवा भाया जगदंबार आशीर्वाद। हा, हा। जना महाराज, हो। पच करेर बादेर माई छेळी, गावडी, हो। लुकडी साळ्या भेडिया तयार करनाके। हाव, हाव, हाव। शेवटी विचार किदे। किदे, किदे। आदि मुनी आणि आदिमाया शक्ती विचार किदे। हाव। आवडी सृष्टी निर्माण करायचा। हाव। पछ आपणो नाम कुण लिये? कुण लेवाळोच केला। नाम कुण भजिये? हाव। आणि आवडा करन आपणो व्यर्थच केला। चले जाय केला गो। जना ई 3.5 हातेर पिंड तयार किदे, तयार। किदे। ओन के दिनी, वासनेच्या पोटी जन्म घेणे लागे, तेची अंगी होय हरिरूप। पछ ई 3.5 हातेर पिंड तयार किदे। शाबास। कोनी काई? करेर बाद येर एक एक पार्ट। कोनी काई? पछ साधू संत के दिने, वासनेच्या पोटी जन्म घेणे लागे, तेची अंगी होय हरिरूप। वे काई? ठीक। एक कडवं बोल दुचून पूर्ण विराम दुचू। कारण साधू संत कच, ए वासनामय जीव देखो, ए वसो बापे कननी रे। ए वोतेती निकळो याडी गरबेमा। ए वोत आयो आकार। ए भियो, ई वासनामय जीव देखो। वा ढोलक्या। ए वसो बापे कननी रे। ए वोतेती निकळो याडी गरबेमा। ए वोत आयो आकार। आहो, याडीर गरबेरे माई, अरे बादेर माई, पछ वोत ई पिंड तयार हुयो। कोनी काई? ओन अनेक अनेक प्रकारेर ओन वस्ती लागी, जसे प्रकारेर घर बांधाचा, वसे प्रकारेर वस्तू येन लागी। करताळीन मार पुरता येत टाइम समाप्त वेगो। समाप्त, समाप्त। कोनी काई? तरी प्रत्येक भजन्यान 25 मिनिटेरो चान्स छ। वा रे भाई वा। तरी हमार हरिभक्त परायण ये अब दी वाटे तमने दिनेचा, ये दी वाटेती जायो आणि ये आजेरो कार्यक्रम सफल करियो, असा आशा बाळगाचा आणि मार भजनेन पूर्ण विराम दुचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। तसेच हमार अनिल।